ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह समर्थन मूल्य म धान खरीदी के मुद्दा म काली संझा नई दिल्ली म राष्ट्रपति रामनाथ कोविंद ले मुलाकात करही। राष्ट्रपति भवन ले मुख्यमंत्री ल मुलाकात करे बर समय मिल चुके हे। मुख्यमंत्री श्री बघेल ह अपन मंत्रिमंडल के कुछ मंत्री अउ अधिकारी मन संग राष्ट्रपति ले भेंट करही। ए बेरा म ओमन राष्ट्रपति ल धान खरीदी के बारे म जानबा दिही। रायपुर स्थित कांग्रेस कार्यालय म आज होए प्रदेश कांग्रेस कमेटी के बइठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह बतइन कि बइठका म धान खरीदी अउ नगरीय निकाय चुनाव ल लेके चर्चा करे गिस। राज्य निर्वाचन आयोग के बइठका काली राजधानी रायपुर म राखे गे हे। बइठका म नगरीय निर्वाचन आयोग के तैयारी ल लेके चर्चा हो सकथे। राज्य निर्वाचन अधिकारी ठाकुर राम सिंह बतइन कि बइठका म मुख्य सचिव, संभाग आयुक्त, आईजी, कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक शामिल होही। बिलासपुर उच्च न्यायालय ह भाजपा विधायक भीमा मंडावी के मौत के जांच राष्ट्रीय स्तरीय एजेंसी एनआईए ल सौंपे जाय के मामला म फैसला सुरक्षित राखे हे। न्यायमूर्ति आर.के. सामंत बेंच के आगू म आज राज्य सरकार ह अपन पक्ष रखिन। पाछू महीना न्यायालय ह राज्य सरकार ल 15 दिन के भीतर जांच एनआईए ल सौंपे के निर्देश दे रिहीन। सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। मारे गिस माओवादी के शव बरामद कर ले गे हे। जिला पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा ह घटना के पुष्टि करत बतइन कि भेज्जी थाना क्षेत्र म सुरक्षा बल के टीम तलाशी अभियान म निकले रिहीन। इही बेरा गच्चनपल्ली के जंगल म घात लगाए बइठे माओवादी मन सुरक्षा बल उपर अचानक गोलीबारी शुरू कर दीन। जवान डहार ले करे गे गोलीबारी म कार्रवाई म एक झिन माओवादी मारे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बेमेतरा जिला के ग्राम चारागाह भुइयां म अतिक्रमण ले शिकायत म जांच बर निर्देश दे दे हे। मुख्यमंत्री आज रायपुर स्थित अपन निवास म जनचौपाल भेंट मुलाकात कार्यक्रम म आम लोगन के समस्या सुनिन। ए बेरा म श्री बघेल ह मुंगेली नवागढ़ रोड स्थित एक गार्डन के निर्माण म भ्रष्टाचार के मिले शिकायत म जिला कलेक्टर ल जांच के निर्देश दीन। उहें, बिलाईगढ़ विधायक चंद्रदेव राय ह मुख्यमंत्री ल ज्ञापन सौंपत भटगांव ल तहसील बनाए के मांग करिन, जेमा मुख्यमंत्री ह तुरते मंजूरी देवत उप तहसील नगर पंचायत भटगांव ल तहसील बनाए के घोषणा करिन। भेंट मुलाकात कार्यक्रम म पद्मश्री धरमलाल सैनी के अगुवई म डिमरापाल आश्रम के लइका मन मुख्यमंत्री ले भेंट करिन। ए लइका मन ह मुख्यमंत्री ले उंकर निवास घूमे के इच्छा जाहिर करिन, जेमा ओमन लइका मन ल मुख्यमंत्री निवास घुमाए के निर्देश दीन। राज्य सरकार करतारपुर साहिब जवइया छत्तीसगढ़ के श्रद्धालु मन बर रेल यात्रा के खर्चा वहन करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली दुरूग म प्रकाश परब के बेरा म मोहन नगर स्थित गुरुद्वारा म माथा टेके के बाद ए घोषणा करिन। ओमन किहिन कि प्रदेश के श्रद्धालु मन पवित्र करतारपुर साहिब जाके पुण्य लाभ उठाना चाही, त प्रदेश सरकार उंकर रेल यात्रा के खर्चा वहन करही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय अउ विश्व स्वास्थ्य संगठन, WHO, के संयुक्त टीम ह काली टीबी मुक्त भारत बनाए बर राज्य म चलत योजना के जानकारी ले बर बइठका लीन। ए बेरा म स्वास्थ्य विभाग के अधिकारी ह छत्तीसगढ़ म टीबी ले मुक्ति पाए बर चलत योजना अउ गतिविधि मन के जानकारी दीन। नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह आज राजधानी रायपुर के अलग-अलग वार्ड म 62 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजा करिन। ए बेरा म डॉक्टर डहरिया ह e-smart public toilet, bus shelter, e-library अउ पाइपलाइन विस्तार के लोकार्पण करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रायपुर के the radiant school के खिलाफ कार्रवाई के निर्देश दीन। मुख्यमंत्री ह जांच के जिम्मा कलेक्टर एस भारतीदासन ल सौंपे हे। काली रेडियंट स्कूल म एडवेंचर नाइट कैंप के आयोजन करे गे रिहिस। ए दौरान एक झन 11 बछर के लइका जिप लाइनिंग करत 25 फीट के ऊंचाई ले गिर गे रिहिस। ए हादसा म लइका गंभीर रूप ले घायल होगे। घटना के बाद लइका के परिजन अउ जिला शिक्षा अधिकारी ह स्कूल प्रबंधन के खिलाफ थाना म लिखित शिकायत करे रिहिन। पुलिस ह स्कूल के प्राचार्य, निदेशक अउ एडवेंचर कंपनी के खिलाफ एफआईआर दर्ज कर ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।